सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नेशनल ट्रेनिंग कन्वेंशन के आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिल्ली में करतन उद्घाटन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलका कि भारत 2027 तक विकसित देश बन जाए। बनारस में जी-20 सदस्य सभा के बैठक आज से। पूर्णिया में बनावल जाए बिहार के चौथा एयरपोर्ट। सचिन पायलट राजस्थान में आज बना सका हथन नया पार्टी। आज उनकर बाबूजी के पुण्यतिथि है। एनसीपी के सुप्रिया सुले और प्रफुल्ल पटेल बनावल गेलन कार्यकारी अध्यक्ष। केरल से पैदले चल के मक्का पहुंचलन शिहाब छोटूर। नवादा के सदर प्रखंड में एगो तालाब के खुदाई से भेटायल 9वीं 10वीं सदी के पत्थल के मूर्ति। ओडिशा रेल हादसा में बिहार के 53 आदमी के मौत के पुख्ता सबूत है। असम के कामरूप में एगो गोदाम में लगल भीषण आग। लुधियाना में कैश वान से 10 करोड़ रुपया लुटेरा लूट लेलन। विमान हादसा के बाद 40 दिन बाद अमेजन के जंगल से 4 गो लइकन के पुलिस खोजल, जेकरा में एगो मासूम भी शामिल है। इंडोनेशिया के क्राकडोहा ज्वालामुखी फटल। स्वीडन में अंधाधुंध फायरिंग कैल गेल, जेकरा में एक आदमी के मौत हो गेल, केतनन घायल हो गेलन। ब्रिटेन के पूर्व प्रधानमंत्री बोरिस जॉनसन सांसद पद छोड़लन। सोमालिया के एगो फुटबॉल खेल के मैदान में मोटरवार फटे से 27 आदमी के हो गेल मौत, तब 50 से बेसी लोग हो गेलन घायल। जापान में 2 जहाज अपने में टकरा गेल। ब्रिटेन में गर्मी इतना गिर रहा है कि परेड रिहर्सल के दौरान 3 गो सैनिक बेहोश हो गए। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 459 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन संजीत कुमार कैलका। गया ओटीए में 71 गो कैडेट्स सेना में अफसर बन गए, वो अब करतन देश के सेवा। गया जी से अबले 569 गो हज यात्री मक्का लेल रवाना होला। गया नगर निकाय चुनाव के मतगणना आज करावल जा रहा है। अब कुछ खेल के समाचार। डब्ल्यूटीसी फाइनल जीते लेल भारत के बनावे पड़त 444 रन। महिला जूनियर हॉकी एशिया कप में भारत जापान के हरा के फाइनल में जगह बना लेला। ब्रिजभूषण पर अगर सरकार कार्रवाई न कैल, शासन प्रशासन कार्रवाई न कैल, तब पहलवान फिर से 15 तारीख से आंदोलन कर सका था। एशिया कप तीरंदाजी में भारत 6 गो रजत और 1 कांस्य जीत के 5वां स्थान हासिल कैल। स्वियातेक जितलन फ्रेंच ओपन 2023 के महिला खिताब। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी 2 दिन आओ बिहार के कैकन जिला में भीषण लू पड़ सका है। गर्मी से रहथिन सावधान। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।